Karbi China Desh, go back, go back. Go back, go back. Assamese, Karbi लोग, ये बिहारी के पावर क्या है? कार्बी आंगलोंग में लफड़ा हुआ, कार्बी या बिहारी लोग के साथ में, हाँ? क्या बिगाड़ा है बिहारी लोग आप लोग का? अपना खेती बाड़ी कर रहा है, बिजनेस कर रहा है, कर रहा है, खा रहा है, पढ़ाई लिखाई कर रहा है, क्या बिगाड़ा है आप लोग? Kardom don atum, labangso video nanglitum kelang pajut thortu. Athema ilitum Karbi akhei aphan nangkiputot nangkipusit kaiketame, lasi nanglitum kelang pajut ik thortu. Ilitum Karbi akhei pilo chipupo, lu-o putong chipui ma, mate ining dingpik, ining mepik putong ilitum kachipuji. Kedamtang name Kheroni along kedo Bihari atum Karbi aphan go back pu name nangningjelo. Sita adim ta eviction se lapen alangtum aphan thangta ilitum pupe. Lason thakthak kedamtang Mona Chauhan pu abangphu Karbi akhei aphan nangkiputap nangkipuphru. Lapen ilitum Karbi Anglong a-CM aphan name kaningje lapuson do. Sita ilitum Karbi Anglong a-CM ta halaphan thangta pupe, lapen ilitum Karbi akhei ta halaphan thangta pupe. Lason thakthak patumi nanglitum ta theklongpo. Karbi akhei lapen Assamese akhei aphan nangkiputap nangkipuphru. Lapen inut Bihari aso video bonaisi power nangchepaklang. Assamese akhei lapen Karbi akhei ke power eche tame phodunde pusi alangli kaningjelo. Lasi lahai alam ilitum arju aretpo ma, mate ilitum nangpaningje nang putong ilitum kiputhuji. Lasi nanglitum aber comments along nangpitha, lapen labangso Bihari aso kaningje alam nanglitum arju iktha. Assamese, Karbi लोग, ये बिहारी के पावर क्या है? कार्बी आंगलोंग में लफड़ा हुआ, कार्बी या बिहारी लोग के साथ में, हाँ? क्या बिगाड़ा है बिहारी लोग आप लोग का? अपना खेती बाड़ी कर रहा है, बिजनेस कर रहा है, कर रहा है, खा रहा है, पढ़ाई लिखाई कर रहा है, क्या बिगाड़ा है आप लोग? सरकार, हिमंत मामा क्या बोला है? 25 लाख आदमी जाके हमारा बाहर स्टेट में, बाहर कंट्री में काम कर रहा है, उनको हमको रिटर्न बुलाएंगे, बुलाना पड़ेगा बिहारियों के हटाने के लिए। अब तो पता चल गया होगा ना, असामीस, कार्बी लोग, कि बिहारी के पावर क्या है, बिहारी का औकात क्या है। हर जगह से बिहारी को टारगेट करोगे आप लोग। कभी तिनसुकिया में टारगेट किए हो, छठ पूजा मनाने के लिए नहीं दे रहे थे आप लोग। उसका बाद से कार्बी आंगलोंग में लफड़ा हुआ, कार्बी या बिहारी लोग के साथ में, हाँ? क्या बिगाड़ा है बिहारी लोग आप लोग का? अपना खेती बाड़ी कर रहा है, बिजनेस कर रहा है, कर रहा है, खा रहा है, पढ़ाई लिखाई कर रहा है, क्या बिगाड़ा है आप लोग? क्यों बिहारी को टारगेट करते हो आप लोग, हाँ? ऐसा मत करिए आप लोग। खैरनी घाट पे कार्बी आंगलोंग में सभी छठ माई के मूर्ति हम लोग के साला तोड़ के बिक दिए आप लोग। ऐसा क्यों किया, हाँ? औकात नहीं है बिहारियों को खदाने के लिए। क्या बोला है असम सरकार, हिमंत मामा क्या बोला है? 25 लाख आदमी जाके हमारा बाहर स्टेट में, बाहर कंट्री में काम कर रहा है, उनको हमको रिटर्न बुलाएंगे, बुलाना पड़ेगा बिहारियों के हटाने के लिए। बिहारी को हटाएंगे तो फिर हमारा आईएएस ऑफिसर का जो डिफेंस लाइन के काम है, वो कौन करेगा? कौन करेगा? औकात है डिफेंस में बड़ा बड़ा पद पर आप लोग बनने का? औकात नहीं होगा आप लोग का पढ़ाई लिखाई करके उतना बनने का। ठीक है, क्या नहीं दिया है बिहारी लोग? किसान से लेके, उसके बाद से टीचर से लेके, डिफेंस से लेके, नेवी से लेके, क्या नहीं दिया है? असम के बढ़ाने में बिहारियों को योगदान है भाई, ठीक है, ऊंचाई पर लेके जाने के लिए। बिहारियों को टारगेट करते हो, तुम्हारा औकात नहीं है असामीस कार्बी लोग, ठीक है। साला हर जगह से बिहारी को टारगेट किया जाता है साला, असम में हर कोना कोना से, हर जिला जिला से। क्या बिगाड़ा है बिहारी लोग आपको? आप लोग को औकात है फुटपाथ पे आके सब्जी बेचने का, पानी पूरी बेचने का, चप्पल जूता बेचने का? बिहारी लोग बिजनेस कर रहे थे, आप लोग क्यों गांड फाटता है? आप लोग गांड फाटता है इसलिए कि बिहारी यूपी बिहार से आके एक बिजनेस कर रहा है। यूपी बिहार से आके नहीं, 100 साल 2 साल से आके आदमी बसा हुआ है, जमीन खरीद के, लैंड लेकर, सब कुछ कर कर, ऐसा ही बिहारी चला जाएगा? हाँ? आप लोग पढ़ाई लिखाई नहीं करोगे, आके बेंगलोर में चाहे बाहर में जाके होटल में थरिया बर्तन धोओगे, यही काम है ना आप लोग का? और सिक्योरिटी का काम करोगे? बिहारी पढ़ाई लिखाई करके आगे बढ़ रहा है तो गांड फटता है देखने का, जलन होता है। हाँ? अल्लाह, ऐसा होना चाहिए। बिहारी भाई बहन से बोल रहा हूँ, ये सुन लिया मेरा बात। आप लोग मेरा वीडियो अगर अच्छा लगता है ना, अपना बिहारी समाज के लिए बना रहा हूँ वीडियो। सब एक साथ रहिए, एकजुट रहिए। अगर मेरा वीडियो आप लोग का अच्छा लगता है, तो हिंदुस्तान के हर कोना में शेयर कीजिए, आप लोग हर कोना में भेजिए अपना बिहारी भाई लोग के पास। आसाम में हर, आसाम के बात बोल रहा हूँ, बिहारी जितना आसाम में बिहारी है, आप लोग एक साथ रहना है, एकजुट रहना है, कोई किसी को कर नहीं पाएगा। इविक्शन, इविक्शन क्या होता है? घर तोड़ना, फाड़ना, औकात नहीं है करने का इविक्शन बिहारी लोग का। अगर बिहारी लोग आसाम से हट जाएगा ना, तो साला कार्बी कछाड़ी लोग का, चाहे आसाम में आसामी लोग का एक भात नहीं मिलेगा, एक दाना नहीं मिलेगा खाने के लिए, चला जाएगा। तो अगर मेरे वीडियो अच्छा लगता है तो आप लोग शेयर कीजिएगा, share, like, comment जरूर कीजिएगा आप लोग, प्लीज रिक्वेस्ट कर रहा हूँ। हिंदुस्तान के हर कोना में शेयर कीजिए मेरा वीडियो। जय अखम, जय बिहारी। Labangso alam karjulong pen nanglitum nangning kopisi kamathalo? Non ilitum langdam lonang. Labangso alam arjan ilitum Karbi Anglong along ta chethangpiklo. Sita ilitum Kheroni along kedo mate along kaprek kaprek along kedo Bihari atum aphan thangta chipu ahe. Pudam nang pulote Kheroni along ke Bihari atum si ke-onglo. Haladak eviction nangji pu kachesong si ningkan hini kethom keplengtanglo. Sita Bihari atum aphan phlung ahe. Bang ke video nangcheselam seset Karbi akhei, Assamese akhei aphan pa-an nangkiputot apower ta bang ke chepaklang alo. Ilitum Karbi akhei dak Karbi Anglong along kedo Kheroni along eviction nangji pu joparni kachesong apran kedam atum an tame dolo. Halatum aphan kopilo non anta thang chipu ahe. Karbi go back pu anta bang ke nangningje thu alo, ilitum thangta chipu ahe, kopi apotlo? Ilitum Karbi Anglong a-CEM tong kilu-o pulo ma puji, mate Karbi akhei tong lu-o paningje nang, eviction ri pu tong ilitum tong khangdun ma? Bang kaselam alam arjan kelang pen ining chepakangchot pu jatlo ma ilitum ke? Ilitum Karbi akhei atum ining dingpik, ilitum ining mepik pu tong ilitum chipui ma? Lasi kichi kibi aso atum dak Karbi Anglong aphan jume juno kedamtang pen ta nangkipu do-olo. Kedamtang Mona Chauhan tame pini an alam ningjelo, lapen neli video along nanglitum langdam pulote ne pini an a-video selamlo sita thangta ave Karbi Anglong Kheroni along punon ma along kaprek kaprek Bihari atum pini an power nangchepaklanglo ilitum Karbi Anglong. Lasi ilitum Karbi akhei atum lapen non Assamese akhei aphan ta ningje, lasi kopi ma laso amonit aphan jongsi nep thekdet pulote hedi, dak Karbi Anglong vandet nangpo lapen Assamese hadak ta pondet nangpo, laphan ilitum pini an a-punishment ke pinangji. Lasi Karbi arat aphan ta choningrilo, ingsamdun riri nangne. La-anchotlo pini a-video ke. Dome thakme so aphan ta kardom.